सिद्धिचन्द्र श्रेष्ठ धाल कि अप्वःसिनं कवि धकाः म्हस्यू। तर वय्कलं बाखं नं च्वः धइगु अप्वःसिनं मस्यू जुइमाः। थन वय्कलं 70 दँ न्ह्यः च्वयाः नेपाल सम्बत 1069 कछलाया ल्याखय् धर्मोदय लय्‌पतिं पिहां वयाच्वंगु नारी हृदय नांगु बाखं छपु ज्वना वया। वय्कःया बय्बय् जूगु कृति मध्ये थ्व बाखं नं लाः। उबलय् स्कुलया पाठ्यक्रमय् दुथ्याकातःगु थ्व बाखनय् मिसा मनोविज्ञान न्ह्यब्वयातःगु दु। न्यने बाखं नारी हृदय। मां, मां, उ, उ, काय्‌या थ्व तोतले भाषाय् मामं थूगु अर्थया व्याख्यान याये फुम्ह संसारय् सुं मदु। सन्ध्या काः सुभद्रा जा थुयाच्वंगु बैगलय् ह्याउँगु निभाः छत्याः भ्वपुवाचां दुहां वयाच्वन। भचा उज्यां वया 16 दँ दुम्ह काय् चन्द्र कःसिइ नकतिनि हे वं हे मनसे वांछ्वयातःगु जा क्वातुक्वाकां भुरभुर ब्वयाच्वंपिं चखुंचात स्वयाः थःगु क्यातुसे नाइसे च्वंगु ल्हातं लापा थाथां हर्र हर्र निलाच्वन। थः मस्तय्‌गु हास्य दिपाः पतिकं मांपिन्त स्वर्गतय् गयावनीगु त्वाथः लुयाच्वनी। सुभद्रा थन जा थुयाच्वंसां व थन मदु, गुगुं स्वप्नलोकय् चाःहिलाच्वन। थ्व स्वर्गीय इलय् स्वानपौ हे तज्याइ थें च्वंक भाइचा, भाइचा धाधां सुं थाहां वल। रबर यालगु सल ख्वाःपाः तयाः वःम्ह गुरु दुम्ह वइ न्ह्यसुकाय् गोविन्दयात खनाः मचा थारा न्हुल। चिचाय्‌मचाय् दंकाः हाल। छगू ससलं मांम्हेस्यां कुलाय् कुलाय् धकाः बुयाकाल। हाय हाय जि काय् धाधां मचायात पित्तु पिकल। सातु वंम्ह मचां मांम्हेसिके प्यपुनाः थःगु समस्त अस्तित्व हे सुइकेत स्वत। सुभद्रां ज्यूगु जूसा थ्व वेदनायात 10दँवं थःम्हं फयाः काय्‌यात छुं मजुइकेगु जुइ। तर थज्याःगु कालबिल याये मज्यूगु दैवयागु नियमय् वं मेगु याये फुगु हे छु? मांयागु नुगलय् दक्वसिबय् सह याये मफुगु खँय् आघात याः वंम्ह गोविन्दयात का दुष्ट, गुलि महिगु जि काय्‌यात धकाः वाकु छिनाः न्ह्यःने च्वंच्वंगु सिलेबरय् ख्वल्चां कय्‌काः छ्वत। भाग्यं व गोविन्दयात मलासे मेथाय् लाः वन। गोविन्द बिस्युं वन। बहनी जा नयाच्वंम्ह भारतीं न्हाय्‌पनय् सुभद्रां फुक्क खँ प्वंकल। कलाःत अपाय्‌चं ख्वया ख्वया न्यंकूगु खँयात नं छुं संगीन मभाःपाः भद्रमानं थः लिक्क जा नयाच्वंम्ह गोविन्दयात धाल, आः हानं जक थथे च्वापुका जुया जूगु जिं सीम्ह छंगु त्वानाः त्वः मथूसा। सुभद्रायात भारतं याःगु थ्व फैसला एकपक्षीय प्रतीक जुल। वं बिचाः यात, गुलि याउँगु, याये धुक्व फुक्क पाक्व। आः वं ल्यात धाःसा तुत्वःतले। प्रकट रूपय् वं घुस न्याः थःगु बुँद प्रमाण त्याये माःगु मुद्दा बुकूम्ह हाकिमयात झगद्यां धाइ थें धाल, छिं हे यानाः ला थथे जिगु छ्यनय् न्हून्हू हःगु। भारतम्हेस्यां सुभद्रायात छकः आश्चर्यपूर्वक स्वयाः गोविन्दयात धाल, ग्व, थौं नं आखः मच्वयानि ला कि? थः हे मस्वसे गोविन्दं लिसः बिल, च्वये धुन, कुने क्वथाय् दु। सुभद्राया सह याये मजिल। वइ खँय् गुलि उपेक्षा। ब्वःबियां जिल ला, दायां जिल ला, लिपा गबलें थथे याये मसाय्‌केगु ला, गन खः, गन खः, झन माया यानाः आखः च्वये धुन ला धकाः न्यंगु। वं मतिं मतिं धाल, ये बाबा, जि भ्वातिं जा मखु। मौनता विनययागु जक मखु, क्रोधयागु नं सीमा खः। सुभद्रा सुम्क च्वन। कलह धइगु छगू पाखें जक मखु, निगू पाखें जुइमाः। ज्यू का, थथे खःसा जिगु नं शक्ति स्वइ का धइथें सुभद्रा झ्वातां दन। कलाःया मनोभाव सियाः ला, तृप्ति हे जुयाः ला, नुसिलाः भद्रमान क्वहां वन। सुभद्राया ईर्ष्यापूर्णगु बिचारया थलय् वं छगू वचन ल्वाकः मछाः। 4 दँति न्हापा सुभद्रा थ्व छेँय् न्हूम्ह भम्चा जुयाः दुहां वःगु। लच्छिति दुबलय् हे छन्हु स्यंगु क्वय् बियातःम्ह वयात केहेँ भ्वतं गोविन्दं दुःख सी धकाः दाजु बिया यायेगुलिइ थी हे मदुगु। बल्ल बल्लं जिमिसं धयाः मानय् याका धाःगु खँ झ्वय्‌पीगु कचिघाः आःतक वइगु नुगलय् मलंनि। उखुन्हु पाजुम्हेस्यां गोविन्दयात थःथाय् गामय् यंकाः लच्छि निला तयाः हये धकाः गुलि जोर यात नं बौम्हेस्यां बिया मछ्वःगु खनाः सुभद्रायागु ईर्ष्यायागु मि ह्यः लू वल। कुँयागु गन्ध कय्‌वं हापः दना वइ थें वइगु मनं प्रतिहिंसाया भाव दना वल। न्हापा न्हापा भारतलिसे जूगु ल्वापु नं छता छता दतले लुमंसि वल। ईर्ष्यायागु मि जक च्यायेमाः, छुसियागु छु दुःख। थथे ईर्ष्यायागु मि दन्न छ्वय्‌काः सुभद्रां भुतू ज्या सिधय्‌कल। बाचा जाल, निम्हति पू नं मद्यंनि। बहनी 10 बजेतिनिसें मचाया नं तुतुतुं झारा जुल। आः ला न्ह्यः वय्‌कूगु घौछिति जाल, हुइँ हुइँ वा फय् वइच्वन। सुभद्रां मचाया ख्वाः स्वं धाल, जि काय् मिखा गपाय्‌च्वः दुहां वने धुंकल। बजां तुतं भद्रमानं धाल, न्हापा गोविन्दयात नं छकः थथे हे जूगु खः, ग्वाराग्वाजु छकः पुइवं लंका बिल। कन्हय् सुथ न्हापां वइत क्यने। सुभद्रां वइगु खँ ताः हे मताः थें जुइक थःगु सुरय् धयायंकल, जिं भाग्य साप तःधंगु ज्वना वइगु खनी। न्ह्याम्हेसिनं न्ह्याथे हे याःसां छुं धाये मज्यूगु, ब्याक्क सह याये माःगु। भद्रमान, खँ ला स्व रे, छु वं याये धकाः याःगु ला अले? भवितव्यं जूगु नं। आः वया खँय् लिसा काकां हालाच्वनेगु ला छुं बांलाःगु खँ मखु। सुभद्रा, मयःम्हस्यां धाःगु खँ गय् बांलाइ? छिकपिनि काय् साःपिं न्ह्याथेसां व यःम्हेसिया प्वाथं पिहां वःम्ह। भद्र, आः म्वाःगु खँ हइन का। सुभद्रां थःगु खँ स्वाना यन। सुं थःथितिपिन्थाय् ख्वाः पिदया जुइ ज्यूगु मखय् धुंकल, चमाजुं मनकू मतिकू धकाः न्ह्याथासं बय् बय्। भद्रमानं फुंगय् छ्यं लिकाः धाल, का, म्वाः मदुक हालाच्वनी, गोविन्दचां अथे गबलें नं धाः जुइ मखु। सुभद्रा, म्वाःल, जिं हे खँ धाः जुल। जि ला सत्य कन्हय् हे थःछेँय् वने। तताजु भौपिनि लात सह यानासां, तुति ज्वनासां दुतिखुति नयाच्वने। थन छिकपिं बौकाय्‌पिन्त घाघः जुइक छाय्? भद्रमान, खँ ल्हाये दयेवं गाः, सुम्क च्वँ। सुम्क च्वँ धायेवं दीम्ह कलाः सुभद्रा मखु। वं धाल, ख्याः खँ मखु कि जितः थःछेँय् छ्वयादिसँ कि काय्‌यात पाजुपिन्थाय् छ्वयाबियादिसँ। चिचि नं पाप नं दइ मखु, निताय् छता यानादिसँ। भद्रमान मर्माहत जुल। सुभद्रां थथे धाइधइगु वं म्हगसय् नं खंगु मखु। स्त्रीया चरित्र थथे तक नं जुइ धइगु वं थौं हे चाल। सुभद्रायात धाल, छु धइगु? थथे धायेगु न धर्मय् हं न कर्म। मय् ला धर्मया खँ त्वःति, प्यम्हेस्यां छु धाइ? गबलें बिचाः यानागु दु ला? सुभद्रां धाल, छपु दापय् निपु खुकुरी च्वनी मखु। लच्छि निला काय्‌यात पाजुपिन्थाय् छ्वये थाकु छितः छाय्? वइ मांम्ह ल्वःमनी धकाः मखु ला? भद्रमान थारा न्हू थें जुयाः धाल, आः थन द हे मदये धुंकूम्हेसित लुमंकां ल्वःमंकां छु जुल? वं ला वइगु दक्व दाक्व छन्त लःल्हाना थकी धुंकल। सुभद्रा अप्रतिहत जुयाः धाल, ताःहाःगु खँ म्वाःल, निता खँय् छता ल्ययादिसँ। हानं धाल, स्यू ला, चमाजं न्ह्यसुकायेत महयागु खँ छि थज्याःपिं हे कपटी मिजंतय्‌सं याना। भद्रमान, गय् जिं याना धइगु? छंगु खँ जिं ला छुं नं मथू। थुइ नं मखु, यल देशय् च्वनाः ख्वप देय् जुजुयात पुज्याना। थुलि अपूर्ण खँ धयाः सुभद्रा सुम्क च्वन। सुभद्रां खँ ल्हाःगुया परिकारं थ्व ख्याः मखु, नी हे खः धकाः भद्रमानं थुल। सुभद्रां धाःगु यथार्थ अर्थ थुइकेत वं मिखा तिसिनाः बिचाः यात। बाचा फातफुल, मिखा तिसिनाः निम्हय्‌सिनं न्ह्यः वय्‌केगु प्रयत्न यात, तर निम्हं मद्यंनि। दथुइ मौनतायागु ख्वातुगु पर्दा, झ्याःक्वय् च्वनाः सुनानं मुख्य साहेब धकाः सःतूगुलिं भद्रमानं कुने स्व धकाः झ्याः खनाः स्वये न्ह्यवः हे हानं म्हस्यूगु सः वल। सुभद्रां मत क्यं वन। सर्च लाइटयागु प्रकाशय् वं खन ग्वारा गुभाजु, ल्यूने गोविन्द। क्वथाय् दुहां वयेवं ग्वारा गुभाजुं धाल, छु तालं ल्हइगु थ्व? मस्तय्‌त चान्हय् अपाय्‌हाकःगु लँय् छ्वयाहयेगु, व नं वा वःबलय्। भद्रमानं लुखाय् दनाच्वंम्ह सुभद्रायात स्वत। सुभद्रां गोविन्दयागु प्याः वसः हीकल। थ्व खँ सुभद्रायागु चिन्ता ज्वाला साम्य जुल जुइ धकाः भद्रमानं बिचाः याःगु खःसा जिं धाये, वं नारी हृदययात संगु बःछि हे मथू। बाखं थुलि हे क्वचाल।